संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा चैनल म आप मन के बीच म हमर छत्तीसगढ़ के जिनिस नंदावत हे, ओला लेके आवत रहिथम। साथ म आप मन के मनोरंजन के लिए संगवारी हो, कहानी, कविता, गीत, गजल लेके आवत रहिथम। संगवारी हो, आज के हमर जेन मेहमान हे आराधना यादव जी, जेन बताही आज के विषय के बारे म, भोजली के बारे म बताही। अउ संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, ये युवा पीढ़ी के हरय अउ ये युवा पीढ़ी ह बढ़िया हमर छत्तीसगढ़ के संस्कृति अउ धरोहर ला बचा के रखत हे। एमन भोजली ला अपन मंडली के साथ म भोजली के जेन पूजा पाठ विधि नियम हे, जेन ला अपन करथे एमन ह अउ बोथे। तो संगवारी हो, एखर से हमन ह चर्चा करबो अउ आपो मन वीडियो के अंत तक बने रहो, जेखर से आप मन ला आराधना यादव जी बताही आप मन के बीच म। तो आराधना जी से मिला, आराधना जी अपन परिचय देवा। जय जोहार संगवारी हो, मैं हाँ आराधना यादव, जो कि भोजली के हर चीज जो है वो मेन मेंबर की तरह हवा हूँ। हाँ। तो संगवारी हो, ये हा अपन भोजली मंडली म मेन मुख्य के किरदार निभाथे। त संगवारी हो, एखर से जानबो कि भोजली कइसे होथे अउ कइसे टाइप भोजली ला हमन जगाथन अउ के दिन म ये भोजली ला हमन हा मतलब विसर्जन करथन। अउ छत्तीसगढ़ म संगवारी हो, ये भोजली हमन माता के रूप म ले जाथन। आराधना जी, आप मन से मोर प्रश्न हे कि आप मन बताओ कि भोजली ला कइसे टाइप आप मन हा शुरुआत करथव? भोजली जेन हरे वो हा कृष्ण जन्माष्टमी के दिन बामच की तरह करे जाथे। फिर शाम कन ओला जैसे कि एक जंवारा ला बोए जाथे, वैसे ही ओला भी बामच करे जाथे। एमा गेहूं, मुख्य प्रकार से गेहूं रहिथे। ओमा तीन प्रकार के रखे जाथे, जैसे कि हवय राहेर हवय, मसूर हवय, तिंवरा हवय, तीन या फिर पांच प्रकार के रखे जाथे, जात बोलथे ओला। हाँ, हाँ। फिर ओला शाम कन हमन हा पूरा जेन मंडली रहिथे, ओमन सब कोई मिल के बामच करथन। हमर गांव के जेन बइगा बोले जाथे, वो करे जाथे। तो संगवारी हो, आप मन जाने कि एला मतलब तीन चार प्रकार के मतलब होथे भोजली ह, ओला मतलब चुरकी उरकी में करके आप मन करत हो, नहीं? माटी वाटी ला के मतलब गांव के मतलब जम्मो सियान मिलजुल के ला करथे। त आप मन से अउ मोर प्रश्न हे कि आप मन की मतलब के दिन ले एखर सेवा वा बजाथव, एला बिल्कुल हमर दर्शक मन ला बताओ, जेखर से मन जानी। भोजली जेन हरे तेला हमन एक माता के रूप में पूजथन। तो सुबह शाम पूजा करना, ओला 7 दिन के लिए करे जाथे। फिर आठवीं दिन जेन पोरा होथे ना, हमन मानथन वो दिन शाम कन हमन ठंडा करे जाथन सेवा समिति के साथ। हाँ। तो संगवारी हो, आप मन जाने कि मतलब हमार भोजली माता के सेवा सत्कार बढ़िया नवरात्रि कस हमू मन करथन, एमा 7 दिन के करथव। हाँ, तो आठवें दिन ठंडा किए जाथे। तो आठवैया दिन ठंडा करे जाथे अउ वो दिन पोरा के तिहार होथे। त संगवारी हो, ये ह भोजली ह हमार छत्तीसगढ़ के तिहार हरय, एला बिल्कुल आप मन नंदायल मत दू। त आवा एखर बीच में जानथन कि ये मन ह भोजली के सेवा जतन कइसे टाइप करथे अउ का होथे, रातों कन कुछ कार्यक्रम होथे का, एखर बारे म जानबो। तो आराधना जी बतावा। ए जेन भोजली हवय ओला जैसे पूजा प्रतिष्ठा करे जाथे भगवान जी मन के, उसने करे जाथे, ओमा कोई ऐसे विधि विधान नहीं है। लेकिन जेन सातवें दिन रहिथे ना, ठंडा करे ते पोरा के पहली दिन रात को ओमा ना हल्दी डारे जाथे, हल्दी वल्दी, ताकि वो पिंवरा पिंवरा दिखे, पियर पियर रहिथे ना जंवारा, ओकरे टाइप। तो आराधना जी बताइस हे, बढ़िया ढंग से बतावत हे, त आप मन ला भोजली गीत भी आवत होही? हाँ, ओकर मेन गायिका टाइप की हमन निभाथन किरदार। ठीक है, तो आप मन बिल्कुल, आप मन हमार दर्शक जम्मो झन देखत हे, तेकर बीच म दो तीन चार लाइन बिल्कुल आप मन परोसे के कोशिश करव। अउ आप मन ला मैं बता देथव कि ये हमार छत्तीसगढ़ के युवा पीढ़ी हे, जेन हमार लिए बहुत गर्व की बात हे। हमार छत्तीसगढ़ के संस्कृति, धरोहर अउ रीति रिवाज अउ तिहार मन ला एमन अपन मंडली के साथ नंदाए नइ देवत हे। त संगवारी हो, आवा सुनथन एखर सुंदर वाणी से भोजली गाना। तो मैं भोजली गीत थोड़ा आप मन के समक्ष रखना चाहूँ। भोजली गीत जे रहिथे, जैसे कि पहली हमन कोई भी गाना गाथन, तो सबसे पहली देवता मन ला निमंत्रण करथन, है ना? आमंत्रण देथन कि आना है करके। उसी प्रकार ही हमन हा एक भोजली गीत में भी करथन, सबसे पहले आमंत्रण करथन। तो मैं एक बार थोड़ा सा गुनगुनाना चाहूँ। हाँ, ठीक है, गुनगुनाइए। तरिहा रे नाना, मोर नाना रे नाना, वो नाना रे नाना, ते तरिहा रे ना मोरे नाना रोई ला, वो तरिहा रे ना मोरे ना। थारी मा चाउर वो धरे नागेसर, वो धरे नागेसर, ते देवता ला नेवते ला जाही रोई ला, वो देवता ला नेवते ला जाय। ठाकुर देवता ला नेवता नेवती वो, वो नेवता नेवती वो, के नेवता नेवत घड़ी आही रोई ला, वो नेवता नेवत घड़ी आय। ठाकुर देवता ला आवत सुनितेंव, आवत सुनितेंव, ते बंगला बहिरतेंव। हो रड़ोई ला वो बंगला बहिरतेंव। हो बैठक जइथे मोर चंदन पेरुड़िया वो, चंदन पेरुड़िया ते माड़ी ला धोइतेंव। गोड़ रोई ला वो माड़ी ला धोइतेंव। गोड़ गुंगुरो घीव के मैं हुमे जलइतेंव, हुमे जलइतेंव ते डंड सरन लगंव। पाँव रोई ला वो डंड सरन लगंव। पाँव तरिहारी नाना मोर नाना री नाना वो, नाना री नाना ते तरिहरी ना मोरी, नाना रोई ला वो तरिहरी ना मोरी ना। तो संगवारी हो, आप मन सुने आराधना जी के सुंदर वाणी से, अउ एकर आवाज तो गुत्तुर मिठास बोली जबरदस्त है एकर आवाज। संगवारी हो, बड़ सुघर ढंग से भोजली के गाना ला, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर के जे रीति रिवाज गीत गाना रहिथे, ओला बिल्कुल अपन सुंदर से वाणी म बढ़िया ढंग से सुनाइस हे। अउ ये भोजली गाना है संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल भोजली गाना ला सुने बर अउ भोजली के जे नियम धियम रहिथे, तेनो आपो मन जुड़व अउ वैसे काम करव। तो आराधना जी हा बिल्कुल बढ़िया ढंग से अपन सुंदर वाणी म ये गाना ला अच्छा से सजाइस हे, बढ़िया आप मन ला भी अच्छा लगिस होही, मोला तो मन गदगद हो गे संगवारी हो। तो संगवारी हो, अउ एखर से अउ चर्चा करथन। त भोजली ला मतलब 7 दिन के एखर सेवा जतन करथव, नहीं? हाँ। त आप मन कतेक झन रहत हो मंडली म आप मन ह? मोर मंडली में जेन सदस्य संख्या हे, तेन ह 35 रहिथे, कभी बढ़त रहिथे, कभी घटत रहिथे। अउ ओकर छोड़ हमन ह, मतलब कि नौ ठक दे रहिथे, अउ दोनों अलग रहिथे एकर नौ। तो आराधना जी ह बढ़िया, मतलब 35 झन, मतलब ओमा लइका, मतलब लड़की लड़की मन रहिथे। हाँ, एमा सिर्फ लड़की लड़की मन ही बोल जाथे, जैसे कि जंवारा मन आथे, तेम सिर्फ नहीं रहिथे, तेन मन बोल जाथे, ओमा सिर्फ लड़की लड़की बोल जाथे। तो संगवारी हो, बढ़िया हमर आराधना जी ह 35 झन लइका मन ला हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर जेन तिहार हे, ओला बचाए बर बढ़िया उदिम करत हे। त संगवारी हो, आपो मन बिल्कुल, आप मन ह हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर, रीति रिवाज, व्यंजक मन हे, ते मन ला बिल्कुल आप मन नंदाय मत दू। तो आराधना जी, आपसे मैं कहना चाहत हूँ कि आप मन बढ़िया अच्छा काम करत हव, अउ आप मन से मोर निवेदन हे कि हमर चैनल बर बिल्कुल आप मन अपन वाणी से हमर चैनल के बारे म दो शब्द रखव। ए जेन चैनल हे संझा के बेरा, ए मतलब सिर्फ जेन पुरातन हमर जेन संस्कृति पुराना जेन नंदावत हे, ओला उजागर करे बर हरे। आजकल जेन जमाना हे संगी हो, छत्तीसगढ़ी जेन बोले बर ही शर्माथे, है ना? लेकिन ये चैनल के माध्यम से हमर जो छत्तीसगढ़ी जेन पिछला वर्ग में पहुंच गई है, ओला थोड़ा आगे बढ़ाए कोशिश हरे, नंदावत तेला उजागर करे बर, काबर कि जेन नंदावत हे तेला भुलाए नहीं देना है। हाँ। तो संगवारी हो, बड़ सुघर बात कहिस हे आराधना जी ह कि हमर छत्तीसगढ़ की जेन संस्कृति धरोहर हे, तेला बिल्कुल आप मन नंदाय मत देवा करके अपील करत हे। तो संगवारी हो, आप मन से मैं लेवत हूँ विदा। तो आप मन से विनती है कि आप मन बिल्कुल हमर चैनल ला लाइक करव, शेयर करव अउ घंटी के बटन ला बिल्कुल दबाहू, जेकर से संगवारी हो आप मन ला नवा नवा वीडियो आप मन ला सबसे पहले देखे मिलही। तो संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।